सौरठ जी सोच ऊची चंड खे छुही चवे थी, तुंहिंजो कसम चंद्रमा धरती मुंहिंजी उतमा, तंहिंजो कसम खणा थी विढ़ंदे वचन कयां थी। ज़िंदान जूं दीवारूं तोड़े पकियूं हुजनि पर मुंहिंजा जबल इरादा विझंदा ही ॾार ॾिसजो, पवंदा बेपार ॾिसजो। मां देस जे दुधड़ जी ज़रड़े खां ज़रड़ी आहियां, तुंहिंजे अखियुनि में पइजी तोखे अंधो कंदसि मां। तूं भल जे नांग आहीं, कुरड़ियूं अखियूं करीं थो, मूंखे अकेलो सम्झी वहशत मंझां ॾिसीं थो। पंहिंजो संभाल सीनो, मुंहिंजूं ही आङरियूं भी तलवार खां तिखियूं हिन, दुश्मन खे लोधे डाहे चीरण बदन सिखियूं हिन। बाबा जो पुटु आहियां, सिंध जी मां आहियां सोरठ, मुंहिंजे वतन जा दोदा मुंहिंजे सफ़र में आहिनि, तिन जो ही साथ सच्चा ॿारियो असां ही मच्चा। सिंध जी मिटी चवे थी, मोरनि टहोका थींदा, सिंध जा रकीब ईंदा पंहिंजे क़रीब ईंदा, भरिजी ज़ख़म बि वेंदा, भाकुर नसीब थींदा आख़िर नसीब।